ॐ नमो भगवते वासुदेवाय। षष्ठस्कन्ध अष्टादश अध्याय। शुक उवाच। शुक हन्ति हरषित सानन्दे शृणपरीक्षित सविता पत्नी पृश्नि होई व्याहृति सावित्री जे त्रयी एतीनि कन्याटी ताहार पुत्रर नाम शृणतार अग्निहोत्र जे पशु सोम चातुर्मास्य जे महायज्ञ ए रूपे पुत्रंकर नाम भगर वंश एबे शुण भगर पत्नी सिद्धि नाम ता पुत्र विभु महिमान प्रभु आशीषचारी नाम कन्या ए बररोह जन्म आशीष बरोरहा तार कन्या होइला से सिद्धिर धातार तहु चारी सुत कहु कुहु कुहु भार्यारु सायं जात शनिबालीर पुत्र दर्श अनुमतिर पूर्णमास राकार तहु हेला प्रातः ए रूपे धाता वंश ख्यात विधाता जे क्रिया पत्नी विधाता रजे क्रिया पत्नी तहु होइले पंच अग्नि वरुण भार्याचार शणी ताहार तहु भृगु जन्मी वाल्मीकि महाजोगेश्वर वाल्मीकु जात ताहंकर अगस्ती वशिष्ठ ब्राह्मण कुंभरु ताहंकर जन्म रेवती मित्रु पुत्र जात पिप्पल उत्सर्ग अरिष्ट पौलमी इंद्र निज नारी तिनि तनय ताहंकरी जयंत ऋषभ कुमार मीढुष सुणन रूप वर उरुक्रम माया वामन ताहंक पत्नी कीर्ति नाम ताठारु बृहत् श्लोक नाम तनय होइला जन्म सौभाग आदि ताहंकर कुमार होइले अपार कश्यप सुत जे वामन ताहंक जन्म कर्म गुण अदिति गर्भे ताहंकर जे मंते हेला अवतार पछे ताहंकर चरित कहिबा शुण एक चित्त कश्यप बीर्जे दिति गर्भे दानव वंश शुण एबे कश्यप वंश जे दैत्य बलि प्रह्लाद भागवत अशेष ताहंक चरित कहिबा शुण एक चित्त दितिर बेनी जे नंदन दैत्य दानवंक बंदन हिरण्यकशिपु प्रथम द्वितीय हिरण्यक्ष नाम हिरण्यकशिपु जे वीर कयाधु नामे पत्नी तार जम्भर कन्या से जुगते प्रसव कलाचारी सुते संह्लाद अनुह्लाद वीर प्रह्लाद ह्लादता कुमर एक भगिनी ताहंकर सिंहिका नामटी जहार राहुजे ताहार कुमर जन्म विप्रचिति वीर्जर अमृत पाने चक्रधर बकरे छेदिले तार शिर अमृत पाने से नमला राहु के तुदि रूप हेला संह्लाद पत्नीकृत नाम सुत ताहार पंचजन धमनी पत्नी जे ह्लादर वातापी इल्वल कुमार अगस्ती पेटे में स्वरूपे जे भस्म होइला स्वरूपे अनुह्लादर सूर्म्या पत्नी बास्कल महिष एबेनी प्रह्लाद श्रुत विरोचन देवी ताहार पत्नी नाम ताहार बलि जे कुमार त्रैलोक्य विख्यात से वीर असना ठारे हेला तार बाण आदि शत कुमार बाणर प्रताप जे तेज पछे कहिबा महाराज बाण आराधि ईश्वरंकु लभिला पण प्रभुत्वकु पुरपालक होई हर अद्यापि अछंती जाहार दितिर तनय मरुत 49 रूपे जात जन्म निकटे वज्रे हाणि देवता कले वज्रपाणि परीक्षित उवाच केमंते असुर स्वभाव छाड़िले भमुनि कहिब इंद्र रे सपक्ष होइले कि साधु कर्म से ही कले श्रद्धा अधिक एणु मोर शुणिबी बोली मुनि बर मोहर ज्ञान उदे जहि विस्तारी कहिबा गोसाई श्रुत उवाच भक्ति चित्तरे राजा वाणी शुणिन सेवादरायणी राजा को धन्य धन्य करी चंचल चित्त स्थिर करी कहंती राजा मुख चाहि शुण राजन मन देई शुक उवाच हे राजा सावधाने शुण जे तोर प्रसन्न कारण से दीति कश्यपंक नारी इंद्रर पक्ष मने धरी विष्णुरे करी हत सुत तेणु होइण मोहगत क्रोध शोकरे परज्वली चिंता करई मने भाली कनिष्ठ भ्रातृहंता एहि केबे मरिब पाप देहि कुटिल हृदय ये जन एमले सुखेम शयन कृमिविष्ठा भस्म समाने जे देह होए अवसाने से देह पाई प्राणी नाश करी न रके परवेश जे प्राणी आत्मा को जानई से पापे प्रवर्तई नाही
जे पापिष्ट मूढ़मती एहार नाही धर्म गति केमंते पुत्र हेब जात इंद्र को करीब निपात एहा मु करीबी विधाने एमंत विचारीण मने भर्तार निकटे मिलिला प्रीति भाव को आचरिला नाना प्रकारे सेवा करी विनय भाव को आचरी परम प्रीतियुक्त होई मनोज्ञ वचन बोलई सस्मित अपांग वीक्षणे स्वामी स्वबस कला गुणे एमंत कश्यप जे मुनि पत्नी विनय भाव घेनी ताहार बस से होइले वंचित देवई बोइले स्त्रीर बस होई बारे विचित्र नुहई संसारे आदि सृष्टि रे प्रजापति प्राणी मानंकु संचिछन्ति पुरुष अर्ध अंग नारी नर स्वभावे वस स्त्री दिति जे होई सुबैसित प्रभु से बारे उपगत दिति रे होई न सेवित से जे कश्यप तपोवंत परम संतोष होइले एमंत वचन बोइले कश्यप उवाच बर तु मागजे मन रे प्रसन्न होइली तोहरे कांत प्रसन्ने स्त्रींकर दुर्लभ किवा इह पर स्वामी देवता नारींकर देवे कहंती धर्मसार सर्वभूतरे आत्मा होई अछंती प्रभु भावग्राही से प्रभु नाना देव मते रूपकु धरिछि जगते गोविंद पूजंती जे जने नाना यज्ञ वेद विधाने जे पतिव्रता नारी माने आत्माश्रेय को चिंती मने अन्योन्य भावे ए जगते स्वामी पूजंती वेद मते स्वभावे मुहिंग सुंदरी प्रसन्न होइली तोहरी जेबा अभिलाष तोहरी पूर्ण करी विकृशोदरी मुझे वर देवी तोते दुर्लभ अन्य स्त्रीं करे मुझे वर देवी तोरे दुर्लभ अन्य स्त्रीं करे दिति उवाच ब स्वामी बर जेबे देव एक कुमरम होइब अमर हेब मोर सुत इंद्र को नासिब जुकत जेणु मो पुत्र मराइला पुत्र शोक मते देला शुणीण दित्तिर वचन कश्यप होइले मौन मनरे गरुताप भर कोपे चिंतन्ति मनु मुनिवर आज कि अधर्म महत होइला मोरे उपगत स्त्री रे करी मोर मन होइला महाहत ज्ञान अंते मु घोर नर करे निश्चय पड़िबी निर्भरे स्त्रीर कियबा ए दोष स्वभावे स्त्री अविश्वास अबोध मुहि जे पामर धिक हे उये जन्म मोर शरद पंकज जेशन स्त्री मानंकर वदन वचन सुधा श्रवणर हृदय जेन्हे क्षुरधार एमंत स्त्रींक स्वभाव एहांक चेष्टा के जानिब प्रिय नाही के स्त्रींकर क्षणिक बुद्धिटी जहार जे पति पुत्र अवा भाई मारंती निज कार्य पाई अथवा इतर जनर हस्तरे करंती संहार करी जे अछि अंगीकार एहारे देवी बोली बर मोहर वाक्य मिथ्या काहि इंद्र तो बधयोग्य नोहि एमंत होई जे विषय तहि कि कल्पिबा उपाय अत्यंत चिंता करी मुनि शुण कहिबा नृपमणि आत्मार निंदा भाव बहि बोलंती पत्नी मुख चाहि कश्यपोवाच भो सखी पुत्र तो होइब निश्चय इंद्र को मारिब एक बरस शुचि होई ए व्रत जेबे धरु तुहि तोहर पुत्र जे होइब इंद्र हंता से बोलाइब किंतु व्रतर विघ्न हेले देवंक मित्र हेब भले दिति उवाच भो स्वामी व्रत धरी बई विधान कहिबा बुझाई व्रत खंडन जे करई कियबा निषेध अछई कश्यप उवाच प्राणी की हिंसा न करिब क्रोधरे साप को न देव मिथ्या न कहिब वचने छेदिब नाही न खरो में अमंगल जे द्रव्य होई केबेहे परसिब नाही जलरे पसीण जे स्नान केबेहे न करिब जन दुर्जन संगते आलाप आबर न करिब पाप अधौत वस्त्र न पिंधिब छड़ा माल को न घेनिब पर उचिष्ट देवी अन्न केबे न करिब ग्रहण आमिष न करी भोजन हस्ते न करी जलपान उचिष्ट होई जल बिने केबेहे न रहिब क्षणे बहु वचन न कहिब संध्यारे केश न मेलिब सत्वरे असंभाळ होई केबे बाहार हेब नाही अधौत आर्द्रपद जेबे शयन न करिब तेबे उत्तर पश्चिम कुशीर शयन न उभय संध्यार उल्लग्न भावरे शयन एते न करिया चरण
ଧୌତ ବସ୍ତ୍ର ପରିଧାନ ଶୁଚି ହୋଇବ ଅନୁକ୍ଷଣ ପ୍ରାତଃ କାଳରୁ ଉଠି କରି ସର୍ବମଙ୍ଗଳ ବିଷ୍ଣୁ ସ୍ମରି ଲକ୍ଷ୍ମୀ ସହିତେ ନାରାୟଣ ପୂଜିବ ଗୁରୁ ଗୋ ବ୍ରାହ୍ମଣ ସଧବା ସ୍ତ୍ରୀଙ୍କି ଆଣିବ ମାଳ ଚନ୍ଦନେ ପୂଜା ଦେବ ଯଥା ବିଧାନେ ନିଜ ପତି ପୂଜିବ ସ୍ଥିର କରି ମତି ଯେ ଅନ୍ତର୍ଗତ ଭଗବାନ ତାହାଙ୍କୁ ଧ୍ୟାନ କରି ପୁଣ ନିଗମ ପୁରାଣ ଶୁଣିବ ବିଷ୍ଣୁରେ ମନ ଧ୍ୟାନ ଥିବ ପରମ ବ୍ରହ୍ମ ଯେ ପଦର ଜପିବ ଦ୍ୱାଦଶ ଅକ୍ଷର ଅତିଥି ବ୍ରାହ୍ମଣ ପୂଜିବ ମନ ସନ୍ତୋଷ ତାଙ୍କୁ ଦେବ ଯେ ଭାବେ ଗୋବିନ୍ଦର ଭାବ କହିଲେ ଏ ବ୍ରତ ଦୁର୍ଲଭ ଏକ ଅୟନ ଦୃଢ଼ ଚିତ୍ତେ ଧରିବ ପୁଂସବନ ବ୍ରତେ ତେବେ ଇନ୍ଦ୍ରହନ୍ତା କୁମର ପାଇବୁ ଅଜର ଅମର ବ୍ରତକୁ ଧରିବି ବୋଇଲା ଚଞ୍ଚଳ ଚିତ୍ତ ସ୍ଥିର କଲା କଶ୍ୟପ ବୀର୍ଯ୍ୟ ଗର୍ଭେ ଧରି ବିଧିରେ ବ୍ରତକୁ ଆଚରି ଦିତିର ଏମନ୍ତ ବିଧାନ ଇନ୍ଦ୍ର ଜାଣିଲେ ହେ ରାଜନ ଦିତିର ବ୍ରତ ଦେଖି କରି ଇନ୍ଦ୍ର ତା ସେବାକୁ ଆଚରି ଦିତିର ଏମନ୍ତ ବିଧାନ ଇନ୍ଦ୍ର ଜାଣିଲେ ହେ ରାଜନ ଦିତିର ବ୍ରତ ଦେଖି କରି ଇନ୍ଦ୍ର ତା ସେବାକୁ ଆଚରି ପବିତ୍ର ଶୁଚିମନ୍ତ ହୋଇ ତାହାଙ୍କ ସଙ୍ଗତେ ବୁଲଇ ନିତ୍ୟ ବନରୁ ପୁଷ୍ପ ଫଳ ସମିଧ କୁଶ କନ୍ଦମୂଳ ପତ୍ର ଅଙ୍କୁର ଜଳ ଆଣି ସମୀପେ ଦିଅନ୍ତି ବଜ୍ର ପାଣି ଏମନ୍ତେ ବ୍ରତ ଛିଦ୍ର ତାର ଇନ୍ଦ୍ର ଇଚ୍ଛଇ ନୃପବର ଯେମନ୍ତେ ବ୍ୟାଧ ଯେ ମୃଗର ଛିଦ୍ରଟା କଇ ନିରନ୍ତର କେବେ ହେ ବ୍ରତ ଛିଦ୍ର ସେହି ଅନେକ ଯତ୍ନେ ନ ଦେଖଇ ତୀବ୍ର ଚିନ୍ତାରେ ଇନ୍ଦ୍ର ମନ ଛନ୍ନ ହୋଇଲା ହେ ରାଜନ ଶକ୍ର ବିଚାରୁ ଅଛି ମନେ ମୋ ଶତ୍ରୁ ନାସିବି କେଶନେ ଏମନ୍ତେ ଗଲା କେତେ ଦିନ ଶୁଣ ବିଧାତା ବିଡ଼ମ୍ବନ ବ୍ରତରେ କୁଶ ହୋଇଛନ୍ତି ସନ୍ଧ୍ୟାରେ ଏକ ଦିନେ ଦିତି ବିଧାତା ବସେ ମୋହ ହୋଇ ଉଚ୍ଛିଷ୍ଟେ ଜଳସ୍ପର୍ଶ ନାହିଁ ପଦ ଧୌତ ନ କରିଣ କଲେ ସେ ଭୂମିରେ ଶୟନ ନିଦ୍ରାରେ ହତାର ଜ୍ଞାନ ଶକ୍ର ଦେଖିଲେ ବ୍ରତହୀନ ଯୋଗ ବଳରେ ଦେବ ଈଶ ଦିତିର ଗର୍ଭରେ ପ୍ରବେଶ ସେ ବଜ୍ର ଧରି ଶପଥ ଖଣ୍ଡ ଗର୍ଭ କରି ଶୁଦ୍ଧ କନକ ପ୍ରାୟ ହୋଇ ଗର୍ଭ ତାହାର ବିରାଜଇ ବଜ୍ରରେ 7 ଖଣ୍ଡ ହୋଇ ରୋଦନ କରନ୍ତି ଯେ ସେହି ଏକକୁ 7 ଖଣ୍ଡ କରି ନ କାନ୍ଦ ବୋଲେ ବଜ୍ରଧାରୀ ଯେ 7 ଖଣ୍ଡ ହୋଇଛନ୍ତି ଇନ୍ଦ୍ରକୁ ବଚନ ବୋଲନ୍ତି ଭଇନ୍ଦ୍ର ତୁ ଆମ୍ଭମାନଙ୍କୁ କିମ୍ପାଇଁ ଭଜିଲୁ ହିଂସାକୁ ତୋହର ଆମ୍ଭେମାନେ ଭାଇ ମରୁ ତ ଆମ୍ଭ ନାମ ହୋଇ ତୁମ୍ଭର ସଖା ଭାବେ ଥିବୁ ସୁର ଭାବକୁ ଆଚରିବୁ ଇନ୍ଦ୍ର ବୋଇଲେ ଭାଇମାନେ ଭୟ ନ କର ତୁମ୍ଭେମାନେ ଅନନ୍ୟ ଭାବକୁ ଆଚର ହୋଇବ ପାରିଷଦ ମୋର ଶୁକ ବାଚ ମରୁତ ହୋଇ ଅଣଚାଷ ରହିଲେ ଦେବରାଜ ପାଶ ଦିତିର ଗର୍ଭେ ଯେ ନମଲେ ବିଷ୍ଣୁର ଅନୁକମ୍ପା ବଳେ ଅନେକ ବାର ସେହି ମାନ କୁଳି ସେ ହୋଇଲେ ଛେଦନ ଦ୍ରୋଣକୁ ମର ସରେ ତୁହି ଯେମନ୍ତେ ହେଲୁ କୁରୁ ସାଇଁ ମେଘ ଆଶ୍ରୟ କରି ସେହି ରହିଲେ ଇନ୍ଦ୍ର ଆଜ୍ଞା ପାଇ ବାରକେ ଗୋବିନ୍ଦ ଭଜନେ ପାପ ନାଶନ୍ତି ପ୍ରାଣୀମାନେ କିଛି ନିଉନ ସମ୍ବତ୍ସର ଯେଣୁ ପୂଜିଲା ସେ ଈଶ୍ୱର ଏହି କାରଣୁ ଇନ୍ଦ୍ରେ କରି ପବନ ଦେବ ଦେହ ଧରି ଅସୁର ଭାବକୁ ଛାଡ଼ିଲେ ଅମର ଭାବ ଆଚରିଲେ ନିଦ୍ରା ଉପେକ୍ଷୀଣ ବସିଲେ ଦିତି ପୁତ୍ରଙ୍କୁ ଅନାଇଲେ ଅନଳ ପ୍ରଭା ପ୍ରାୟ ହୋଇ କୁମର ମାନେ ଛନ୍ତି ରହି ଇନ୍ଦ୍ର ସಮೇତେ ପୁତ୍ର ଗଣେ ଦେଖି ବିସ୍ମୟ ଦିତି ମନେ ଇନ୍ଦ୍ରର ଚାହିଣ ବଦନ ଦିତି ଯେ ବୋଲନ୍ତି ବଚନ ଅଦିତି ପୁତ୍ରଙ୍କୁ ମୋହର ଭୟକୁ ଦେବ ଏ କୁମର ଏମନ୍ତ ମୁହିଁ ଇଚ୍ଛା କଲି ଦୁସ୍ତର ବ୍ରତ ଆଚରିଲି ହେତା ତ ଏକଇ କୁମର ମୁହିଁ ଯେ ମାଗିଥିଲି ବର ଶପଥ ସପ୍ତ ଏକେଶନେ କହ ଏ କେବଳ ବିଧାନେ ତୋହର ମୁଖୁ ଏ ବିଧାନ ଶୁଣିବି ମୁହିଁ ଭୋନନ୍ଦନ ସତ୍ୟ କହିବୁ ମୋର ଆଗେ ମିଥ୍ୟା ନ କହି ଅନୁରାଗେ ଇନ୍ଦ୍ର ଉବାଚ ଭୂମତ ଶୁଣ ସାବଧାନ କହଇ ଏଥିର ବିଧାନ ଭୂମିରେ କଲେ ଯେ ଶୟନ ନିଦ୍ରା ମୋହିତ ତବ ମନ ତୁମ୍ଭର ବ୍ରତ ଛିଦ୍ର ଚାହିଁ ନିକଟେ ମିଳିଲି ମୁଁ ଯାଇ ଗର୍ଭ ଛେଦିଲି ଆତ୍ମହିତେ ବିଚାର ନାହିଁ ଧର୍ମ ପଥେ ଗର୍ଭକୁ 7 ଖଣ୍ଡ କରି ଛେଦିଲି ଧର୍ମ ନ ବିଚାରି 7କୁ ମରେ ହେଲେ ଜାତ ଏକକୁ କଲି 7 ତେବେ ହେ ନମଲେ ଏକେହି ଏତ ସଂଶୟ ବଡ଼ ହୋଇ ସେବାରୁ ମହା ପୁରୁଷର ସିଦ୍ଧି ଯେ ହୋଇଛି ତୁମ୍ଭର
परमेश्वर आराधन सकल मंगल कारण निरते करती जे नरे आत्मज्ञानी बोली ताहारे भगवानर आराधन जे नर निष्काम मनेण मोक्ष ही न करई इच्छा केवल कृष्ण सदिच्छा निते करती जे भजन सकल दुखता मोचन आत्मपद जे भगवान ताहांको कले आराधन ताहार नाही अकुशल से सर्व परम मंगल दुर्जन भाव ए मोहर भूमात दोष क्षमा कर स्वभावे बाली समूह होई तुम्हर सहिबा जोगाई मृत्युरु एजे तो कुमार मृत्युरु एजे तो कुमारे रहिले तुम्हर भाग्य तोहर मुहि जे कुमार रहिबी तोर वचनर शुक उवाच आज्ञा मागिण सुनासीर शुद्ध भाव घेनी मनर मरुत गण को घेनिले आनंदे धीतिंकी न मिले सुण राजन चूड़ामणि स्वर्ग को गले वज्रपाणी जे प्रश्न कलु तू आम्भरे कहिली जनहित सारे मंगल मरुतंग जन्म ईश्वर महिमा कथन बोलई दास जगन्नाथ देव असुरंक चरित इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां षष्ठस्कन्धे मरुत उत्पत्ति कथने नाम अष्टादशोऽध्यायः।